आम काफ़िर ऐं कादियानी में फ़र्क़ु आहे। आम काफ़िर ऐं कादियानी में रात्रि जो फ़र्क़ु आहे, सम्झो बसि। वो फ़र्क़ु छा आहे? भई आम काफ़िर आहे त हू कुफर में आहे, हू पंहिंजे मथे जा पंहिंजे रस्ते ते वञे थो। जेकॾहिं हू पंहिंजे मज़हब जी दावत ॾिए पियो त हू दावत पंहिंजे मज़हब जी ॾिए पियो। ईसाई आहे, ईसाईअ जी दावत ॾिए पियो त भई ईसाईयत दीन फ़र्क़ु आहे, तव्हां ईसाई थी वञो। यहूदी आहे त चइबो भई यहूदियत जेको आहे सुठो मज़हब आहे, सचो मज़हब आहे। हिंदू आहे त हिंदू चइबो भई हिंदू मत जेको आहे उहो पुराणो मज़हब आहे, सभु खां आहे, आसमानी मज़हब आहे, उन ते अचो। त अगरि हू मज़हब सभु मनसूख़ आहिनि, हाणे सिको इस्लाम जो हलंदो, पर हू जेकॾहिं पंहिंजे दीन जी प्रचार कनि पिया त हू लेबल इस्लाम जो नथा लॻाइनि। लेबल भई यहूदियत खे यहूदियत करे पेश था कनि, ईसाईयत खे ईसाईयत करे पेश था कनि, हिंदू मत खे हिंदू मत करे पेश था कनि, बुद्ध मत खे बुद्ध मत करे पेश था कनि। ॿिया जेके बि मज़हब आहिनि, जेको बि मज़हब पंहिंजे मज़हब जी प्रचार को करे त हू पंहिंजो मज़हब करे पेश को करे। जॾहिं त कादियानियत खे इस्लाम करे पेश थो करे, कलमो साॻियो पढ़ंदो, निमाज़ साॻी पढ़ंदो, मसाइल तव्हांखे साॻिया बयानु कंदो ऐं इस्तिलाहूं साॻियूं इस्लाम वारियूं हू बयानु कंदो ऐं उन में मुराद बि वठे थो। तुंहिंजे साम्हूं कलमो पढ़ंदो, ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह, धोखो ॾींदो। हाणे आम मुस्लमान वेचारो सम्झंदो त हीउ पढ़े थो ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह, त हीउ मुस्लमान सॾायो पंहिंजे पाण खे मुस्लमान। पर जॾहिं मुहम्मदुर रसूलुल्लाह पढ़े पियो त उन वक़्तु मुंहिंजे दिल जो ख़्याल में सुहिणो मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न थिए, हू महबूब मदनी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न थिए जेको मदीना तय्यबा में आरामी आहे, बल्कि उनजे दिल और दिमाग़ में अंग्रेज़ जो पट्ठू मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी आहे। कलमे में पढ़े मुहम्मदुर रसूलुल्लाह पियो, मुराद लिखे वठे महबूब जी तौहीद ॿुधाए। अज़ान है तो अज़ान साॻी मुस्लमाननि वारी, नमाज़ साॻी मुस्लमाननि वारी, जनाज़ो साॻी मुस्लमान जे तरीक़े सां। क़ुरान पढ़े भी पियो, क़ुरान जी आयतुनि में ग़लति तफ़सीर थो करे, जिते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो अचे थो कादियानी जो फिक्र थो करे, तहवीलूं थो करे, ख़त्म नुबूवत जी ॻाल्हि अचे पई त उन जी तहवील करे वरी मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी खे नबी करे पेश थो करे। त अहिड़े अंदाज़ सां जो पंहिंजे कुफर खे इस्लाम करे पेश थो करे ऐं कुफर खे इस्लाम करे पेश करणु मुस्लमाननि खे धोखो रखे करे ऐं पंहिंजी कादियानियत जी प्रचार करणु, हीअ गद्दारी दर गद्दारी आहे। ॾिसो, एक कंपनी आहे, उन कंपनी जो पंहिंजो ट्रेड मार्क आहे, पंहिंजो मोनोग्राफ आहे। हाणे हू कंपनी शइ सप्लाई करे पई, कंहिं क़िस्म जी आहे, जेकॾहिं उन जी केरु नकाली थो करे, भई पेप्सी जी नकाली करे बोतल ठाहे हलाए थो, ठप्पा वग़ैरह सभु पेप्सी वारा, पर उन कंपनी जी शइ न आहे, ॿी नकल कंपनी आहे, उहा खे हलाए पई त उन कंपनी न केस थींदी, त नकाली छो कई आहे? माण्हू खे धोखो ऐं फ्रेक छो ॾिनो आहे? शइ तूं पंहिंजी हलाए पियो ऐं नालो वरी असांजी कंपनी जो बि इस्तेमालु करे। दुनियादारी जे इदारनि में बि ही मुजरिम आहे। त हाणे इस्लाम जे नाले ते कुफर जी तबलीग ही अञा बि वॾो संगीन जुर्म आहे। छो त जेकॾहिं कुफर खे कुफर करे पेश कजे हा त पोइ एतिरा मुस्लमान धोखो न खाइनि भई असां कुफर खे न, असां इस्लाम ते ॿुधायूं, पर कुफर खे इस्लाम करे पेश कयो वियो आहे। त हाणे वीचारो सादो माण्हू उन में धोखो खायो वञे ऐं पंहिंजो ईमान विञायो वेही रहे।
एक माण्हू आहे खिंज़ीर जो गोश्त विकिणे पियो, पर ऐलान करे पियो त बाबा खिंज़ीर जो गोश्त आहे, खिंज़ीर जो गोश्त आहे, करे ग़लति पियो। मुजरिम ऐं ॾोहारी आहे त हराम गोश्त जो विकिरो करे पियो, पर एतिरो ॾोहारी न आहे जेतिरो ॿियो शख़्स आहे जेको खिंज़ीर जो गोश्त विकिणे पियो ऐं मथां खां लेबल उनजो लॻो पियो आहे त भई ॿकर जो गोश्त आहे। जॾहिं चवंदो भई सूअर जो गोश्त आहे त पोइ हाणे हर को मर्ज़ी वारो आहे, केरु चाहे त वठे चाहे त न वठे। ख़बर त सभिनी खे पइजी वई न, पर रखे वेठो आहे हराम गोश्त ऐं नालो है मथां लेबल है हलाल जो, रखे वेठो आहे सूअर, नालो हणे पियो ॿकर जो, त हीउ ॿकर जो गोश्त आहे। पोइ हाणे त हाजी, गाज़ी, निमाज़ी, सूफ़ी, सगोरा, आलिम, मौलवी जेके बि ज़रूरत हूंदी बीठो आहे, अधु किलो मूंखे बि ॾे। हाणे हीउ वॾो मुजरिम आहे, छो त बाबा सूअर जो गोश्त विकिणे थो, हराम गोश्त विकिणे थो, पर लेबर वरी छेले जो लॻाई हलाल खे जे मथां, हराम जे मथां हलाल जो लेबल लॻाए करे विकिणई, धोखो ॾिनई। जेकॾहिं हीउ चवे हा त हीउ सूअर जो गोश्त आहे त हाजी साहब वठे हा, गाज़ी साहब वठे हा, हीउ सूफ़ी तबलीगी वठे हा, हीउ मौल साहब वठे हा, बल्कि हीउ आम मुस्लमान वठे हा। पोइ गुनहगार ऐं आम मुस्लमान बि कोन वठे, पोइ सूअर मां सुठो करां, पर जो छेले जो नालो न ईंदो सभु धोखे में अची विया। ॾाढ़ी वारो बि वठी पियो अचे, मौलवी बि वठी पियो अचे, हाजी, गाज़ी, निमाज़ी सभु वठी पिया अचनि, छो त धोखे में अची। त कादियानियत बि ईअं पंहिंजे कादियानियत जे मथां इस्लाम जो लेबल लॻाए करे इस्लाम जी इस्तिलाहात खे पेश करे हू पंहिंजी कादियानियत जी प्रचार कंदा आहिनि। उनजे करे कादियानी खे पंहिंजे दीन जे तबलीग जी क़तअन इजाज़त कान्हे। जुर्म आहे, जो दीवारी में कयो वञे तॾहिं बि जुर्म आहे, कोठे में कयो वञे तॾहिं बि जुर्म आहे। असांजे सुप्रीम कोर्ट जे जजनि हींअर फ़ैसिलो सादिर कयो आहे त कादियानियत पंहिंजे हल्के में वेही करे ही पंहिंजे दीन जी प्रचार करे सघनि था। उनजे ख़िलाफ़ अॼु सॼे मुल्क में मुस्लमान सरापा एहतिजाज आहिनि। जुमे जी नमाज़ खां बाद में हिकु मुस्लमान जे अज़ीम हीरो मुजाहिद फ़लस्तीन हमास के रहनुमा इस्माइल हनिया शहीद रहमतुल्लाह अलैह के सफ़ाताना क़त्ल के ख़िलाफ़ भी एहतिजाज ऐं कादियानियन जे हक़ में जेको सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आहे उन जे ख़िलाफ़ भी अॼु हर शहर में जेके आहिनि मुज़ाहरा आहिनि, धरना आहिनि। असांजे शहर उमरकोट में भी मुज़ाहरो धरणो आहे जुमे खां बाद में। साथी कोशिशि कनि पंहिंजे ख़त्म नबूवत जे मामले में पंहिंजी हाज़िरी लॻाए छॾनि। उनखां सवाइ हिकु ॻाल्हि सम्झो त कादियानियत जो सां असां एतिरी चिड़ छो आहे। आम जेको भी हिंदू आहे, जेको भी काफ़िर आहे, असां उन सां वापार तिजारत करे सघूं था, मामलात करे सघूं था, शइ जी ख़रीदो फ़रोख़्त करे सघूं था, पर कादियानियन सां वापार जाइज़ कोन्हे, ॾेती लेती जाइज़ कोन्हे, तिजारत जाइज़ कोन्हे। उन्हनि जी जेके मसनूआत आहिनि उन्हनि खे ख़रीद करणु जाइज़ कोन्हे, हराम आहे। छो? हिकु त दीनी हिमियत ऐं गैरत जो मामलो आहे। अल्लाह सुहिणे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सर मुबारक ते ख़त्म नबूवत जो ताज सजायो आहे ऐं ही कादियानी नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ताज व तख़्त ख़त्म नबूवत के महबूब जे सर खां लाहे करे मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी जे सर ते रखनि था। जेको माण्हू नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में ॿिए कंहिंखे नबी मञे थो,
उन्हें जो हथ सुहिणे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ताज ख़त्म नबूवत में आहे। छा जेकॾहिं कंहिं माण्हू जो हथ असांजे अवां जे पीउ ॾाॾे जी टोपी में हुजे, पीउ ॾाॾे जे पटके में हुजे, त असांजी गैरत असांखे इहा इजाज़त ॾिए थी त असां हुन सां वापारु कयूं, तिजारत कयूं, लेन देन कयूं। त कादियानी जो हथ नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़त्म नबूवत जे ताज में आहे, महबूब जी इज़्ज़त में हथ आहे। जेसीं ताईं हुनजो इहो अक़ीदो आहे त मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी अल्लाह जो नबी आहे, हीउ सुतल आहे, तॾहिं बि इन जे अक़ीदे नज़रिए जी बिना ते इन जो हथ नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़त्म नबूवत जी चादर में आहे, महबूब जे ख़त्म नबूवत जे ताज जे दस्तार में आहे। हू महबूब साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पद खे लहण जी कोशिशि करे त मुस्लमान जी ईमानी गैरत आहे त उन सां मामलात न कजे। नंबर 2 त जेके बि कादियानी जूं कंपनियूं आहिनि, शीज़ान आहे या ॿियूं कंपनियूं आहिनि, उन्हनि जी जेका बि आमदनी थिए थी, उहा आमदनी उन जो 20% मुसलमाननि खे मुर्तद बनाइण में ख़र्च थिए। असां जेकॾहिं उन्हनि जी शयुनि खे ख़रीदो फ़रोख़्त कंदासीं त असांजी इन ख़रीदो फ़रोख़्त में जेको बि उनखे पाई उनखे नफ़ो मिलंदो रहंदो, त इहो असांजे तरफ़ां जेको उन्हनि खे नफ़ो मिलियो आहे, इहो नफ़ो हिकु मुस्लमान जे ईमान खसण में इस्तेमालु थींदो ऐं उन में असां बराबरि ॾिसंदा। तंहिंजे करे कादियानी मसनूआत जेकॾहिं उनजो बाइकाट कयो वञे।